राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हरव आर के। और आज हमर मन करा हे एलईडी बल्ब, जो कि ये एलईडी बल्ब खराब हे। एला आपो मन जो है खराब वाला एलईडी बल्ब रहाथे, ओला फेंक देथो, लेकिन ये वीडियो ला देखे के बाद डिसाइड करू कि एलईडी बल्ब ला फेंकना है या नहीं फेंकना है। तो आज के वीडियो में हमन जो ये एलईडी बल्ब मन ला रिपेयर करके दिखाबो आप मन ला, और आप मन के जो पैसा बचाबो, ठीक है। हम तो अपन पैसा बचा दे रहे, अब आप मन देखो तो कैसे रिपेयर करना है, कैसे बनाना है, ओला चलो देखते हैं। तो ये दे अतना कन हमर मन करा हेबा एलईडी बल्ब लट्टू, जेमन ला जो हमर पड़ोसी मन फेंकत रहिस, तेला मैं ह बीन के लाहूं, मोला दे दे केहेंव मैं ह, ऐसे। तो ये मन ला सब्बो ला हमन ह चेक करे थन बारी बारी से, कुछ अब लूब लाब होवत हे, लूबिंग लूबिंग होवत हे, और कुछ ह तो एको कन जलबे नहीं करत हे, ओकर रिस्पॉन्स नहीं देत हे। तो सब्बो ला चेक करेन अच्छा से, त पता चलिस हमला कि कुछ कुछ ह बन सकत हे। त आज के वीडियो में हम लाइट मन ला जो है बनाए बर सीखबो संगवारी हो। तो आप मन के जो पैसा बच सकथे, वीडियो ला अगर देखू ना तो आप मन के एक लाइट के पीछे 100 रुपया बच सकत हे। तो देखो कैसे। तो सबसे पहली जो लाइट है खराब, ओकर सामने जो एक ढक्कन रथे ना सफेद वाला, वो खुल जथे। ओला खोले के बाद अंदर में छोटे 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 ना पीला कलर के एलईडी दिखथे। तो वो मन ना कई ठन का रथे, फ्यूज रथे भैया। तो फ्यूज रथे ना, तेमन में का रथे, करिया हो जाथे फ्यूज वाले ह। तो वही मन ला हमन ला देखना है, पहचानना है, छांटना है और खोजना है। ओकर बाद ओमन ला निकाल के फेंकना है। तो ओमन ला हमन जैसे निकाल के फेंकबो तो अंदर में हमन ला दू ठन पॉइंट दिखही, काबर कि वही मन हरे एलईडी के दो, एक एक ठो पॉइंट है ना, वो प्लस माइनस वाला। तो ओ मन दिखही, ओ मन एलईडी निकाल के फेंक देबो। ओकर बाद हमन के सोल्डिंग आयरन, सोल्डिंग आयरन नहीं रही, खीला ल गरम करू साले ला, अउ रांगल दता दू, अउ काय है नहीं। तो आज मोर करा है भैया सोल्डिंग आयरन, मैं सोल्डिंग आयरन करूँ मस्त, काबर है ना। तो सोल्डिंग आयरन करके हम, सोल्डिंग आयरन हमला शॉर्ट करके ना, ये चटनी कथे, चटनी अभी लगाओ ना, तो चटनी कथे। तो एला लगा के हमला एला दोनों ला शॉर्ट करना है, और शॉर्ट करबो ना, तन हो गे काम ह। ओकर बाद हमला चेक करके देखना है। तो सोल्डिंग करे में थोड़ा टाइम लगत है, ठीक है, काबर चटकत नहीं रहिस यार, कैसे करबे? ते चटक गे, शॉर्ट हो गे, हमन एमन ला दोनों चिपका दे। अब ये लट्टू ल जला के देखथन, चेक करेन त देखो संगवारी हो, फटाक से जल गे। अउ मस्त हो गे नहीं, हमर पैसा बाच गे। अगर ये एलईडी ला हम फेंक देतेन अउ नवा लातेन 100 रुपया के, त 100 रुपया खर्चा होतिस, अउ एलईडी घलो खाए गए हो गे, गए गए, है नहीं। तो हमन ह का करे, बनाए ना, उसने एक ठन अउ है, तो उसने हम सकेल के ला रहे थे, सब्बो ला इसने बना हन। अउ कई ठन में अलग परेशानी रहिस भाई, तो ओला ओकर बर अलग तरीका है ना भैया। तो ये मन ला हमन ह जेमे दिखत हे, ओमे सेम प्रोसेस, सेम तरीका अपनाना है और लाइट ला बनाना और 100 रुपया बचाना है। तो बन गे फटाक से। अब एक ठो अउ लाइट रहिस हमन मन करा, जे कका दे रहिस हे, तेमे लाइट ह लूब लाब होत रहिस हे, एक एक कनक जलत रहिस हे, हम पता नहीं चलत रहिस कदे वाला एलईडी खराब हे, न एको कनक करियाए नहीं है, चकचक ले सफेद सब हो। तो हमला पता नहीं चलत रहिस कि कदे एलईडी ल बदलना है, कदे ल तोड़ना है, कदे ल चटकाना है। तो हमन काय करेन, एलईडी ला जेमे डाउट है ना, वो एलईडी ला काय करेन, देखेन, हमला लगिस ए दे वाला हो सकत भाई, लेकिन वहू जलत रहिस हे, खराब नहीं रहिस हे, जलत रहिस हे, लेकिन खराब है। तो ऐसे स्थिति में का करेन, ये नान चन वायर के टुकड़ा लेहन अउ एला शॉर्ट करके देखेन दोनों डाहन ला, तो जल गे भैया। तो हमला पता चल गे कि हाँ, इच एलईडी हरे, इच ला उखाड़ के फेंकना है। हाँ, तो ये देख, जो है ना, इही शॉर्ट करेन तब जलिस लाइट ह पूरा, तब इही ल उखाड़ के फेंकेन अउ एला फिर से वैसने शॉर्ट करेन, चटनी वटनी लगाएन, चटकाएन, ठीक है, सोल्डिंग आयरन में पिघला के ओकर ला शॉर्ट कर देन। तब ऐसे तरीका से हमन ह ये एलईडी बल्ब ला बना सकथन अउ अपन पैसा बचा सकथन। तो ये देखो, यहाँ भी मैं ये वाला एलईडी ला जो है बल्ब ला बना देंव, और ये भी अच्छा चकचक ले अंजोर देवत हे भाई। हालांकि नौ ठो एलईडी, 10 ठो एलईडी रहथे, ओमे से एक ठन निकल जही ना, तो अंजोर कम हो जाथे। लेकिन अतना कन एलईडी जो है मोर कर हे भाई, ये सब्बो ल मैं बना रहा हूँ। अब एला चेक करे बर चलथन संगवारी हो, त हमर घर के बाहर में लगाना रहिस यार, तो ये चार्जिंग वाले निकाल, ओ करंट मारिस यार, ऐसने बिल्कुल मत करू तुमन। अभी या बता दे हो ना, मैं चप्पल पहने रहते करे, मोर करंट ज़्यादा नहीं मारिस हे। तो निकाल के एला हमन ह घर के बाहर में लगा देथन, चकचक ले अंजोर रही। हालांकि पहली जैसे अंजोर देत रहिस उतना नहीं दिही, लेकिन हमर 100 रुपया बाँच गे भैया, हम ले ला जात रहे हन, है ना। तो एलईडी ये वीडियो बन गे भाई, तो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट बॉक्स।